एठी सबु अंक भूल भाल एठी सबु छुंक भूल भाल एठी सबु लोक भूल भाल एठी सबु छक भूल भाल ना पूछो यारो कैसा है हाल गोलमाल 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 गो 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 गोलमाल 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 गो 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 गोलमाल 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 चाहानी चरखा खोली देला प्रेमर झरका बाट हेलानी ब्रेक फेल एठी सबु रास्ता भूल भाल एठी सबु रिश्ता भूल भाल एठी सबु कथा भूल भाल एठी छत्ता